संगवारी हो, आज के दिन बहुत चुनौती भरे रही। जेन खेत म कल हमन ला धान रोपाई करना हे, उही खेत म एक ठन बड़का पलास के पेड़ गिर गे हे, परसा के पेड़ गिर गे हे। अब पेड़ ला हटाए बिना रोपाई करे म बहुत मुश्किल हो जाही। एक तरफ रोपाई करे बर दू झन दल आवत हे, दूसर तरफ पेड़ ला काटे बर पेड़ कटैया भैया भी आत हे। अभी हमन घर ले खाना अउ डीजल के डिब्बा ला लकड़ी म बांध के कांधा म धर के पैदल खेत बर निकलत हन। आज के दिन म का का होही, पेड़ समय म हट पाही कि नइ पाए, रोपा सही ढंग से होही कि नइ होही, ए सब ला देखे बर वीडियो ला आखिरी तक जरूर देखहू। जय जोहार संगवारी हो, राम राम। त का हाल चाल सबके? सब बने बने ना? चला आप मन ला खेत लेके जात हन। संगवारी हो, हमन अपन ट्रैक्टर बर डीजल लेके जात हन, काहे के ओला भूख लगत रहिस त चिल्लात रहिस हे, "कोई तो खाना लाव रे," कहिके। त लेके जाबो, एदे पूरा रेडी हे। एदे एला दोनों कोई, एक आगे म विकास रही, पीछे म मैं रहिहूँ। चला खेत पहुँच के आप मन ला खेत के नजारा दिखात हूँ। धान कतेक लगे। चाचा बर रोटी लेके जाबो, डॉक्टर कका बर खाना लेके जाबो। ये दे डॉक्टर कका के खाना हे, पैक होए, अउ रोटी हे, कना हे। ये दे, ये दे। संगवारी हो, अभी आधा रास्ता पहुंचे न, अभी ये हालत खराब हो गए। डीजल ला लेगत ले देखत बड़ा दिक्कत होथे भाई, खास करके बरसात में इतना लेगे म बहुत कीचड़ रहिथे। अभी तो नहीं गिरे पानी, परसों गिरे रहिसे, आज नहीं गिरे, त आज थोड़ा ठीक लगत हे। स्लीपर मन चल गे चप्पल मन, तो एती बिछलते ओती बिछलते लेगत आते, मजा आ जात रहिसे चिखला मन लेगे म। पहुंच गेन भाई आज। ये दे, मैं तो कल पहुंचहूं कहत रहे, भारी गर्मी लगिस, खेत पहुंच गे। अउ देख ना, ट्रैक्टर ह गुस्सा गे, अभी नहीं, लेट म लात हस त नहीं खाओ कहत हे, निम्मा पीहूं कहत हे डीजल का। अभी हवय तेतका में हे करहूं कहिके गुस्सा गे हे। कल हमर ओतका तक लगे रहिस हे, आज एती फिर लगही। बनिहार मन आ गे हे, जन मन हे सब, अउ थरहा खनत हे सब। ए हमर डॉक्टर कका खातू छींचत हे, ठीक से छींचत हे कि नहीं, कमेंट में बताहा लाइन के बार। खाना आ गे, आज खाना। हाँ, तो नील कुमार हे, थरहा लगात हे ना, अभी पट्टी बनात हे अपन में, हे बनिहार मन बर। नीलकमल कती हे? अउ नीलकमल, ओ दे नीलकमल थरहा लगात हे। इसे आज अउ कम होए त इसे दिखत हे यार, एक झन कहाँ गे अउ? ठीक खोचत रहते ना। हाँ, अउ घमेला ल कइसे बीच म फेंक दे, जरूर हे अनुराग के काम होही। हाँ। कल वो वाला खेत अउ ये वाला खेत के इतने लगे हे, आज ये खेत ह पूरा लग जाही। चला देखा, हाँ, बाद म लग जाही, तब इसे दिखत खेत ह। कल ए वाला खेत ह पूरा लगिस हे, अउ ए वाला ह ओतके लगे, तो उतने दिखत हे एतका ह। आज मोर ख्याल से कल दे ह लगही कहूँ। ए वाला जात हे ना अभी, जात हे ना अभी खेत के तीर लगे छोलबो। खेत के पूरा वहाँ कने ल बचे हे, ओ कने ल अइसे करके पूरा अइसे एक बार घूम के आए बर पड़ी, वहाँ तक के छोला गे हे। चला तो फिर काम करे के बाद फिर बनाहा खाली टाइम में थोड़ा। ऐसे काम करत करत तो वीडियो बनात नहीं बने। चला तो फिर चली। संगवारी हो, ये खेत के तीर ह छोला गे हे। अब एला कोपर के सीधा अब एमा धान लगाही। तीर तीर साफ करे के मकसद ये रहिथे कि जो साइड साइड म कांदी रहिथे ना, ओमा ले जाके दियार मन ह ओला काटथे, त ओखर साथ साथ ना सूखे रहिथे किनारे किनारे ह, त नीचे के धान भी ला काट देथे। ओही नाम से ना तीर तीर ला छोले जाथे। त चला, अब ये लंबा वाला खेत ला छोलना हे संगवारी हो, ओला। वही खेत ला छोलना हे जेमा ट्रैक्टर हे तेन ला। बेचारा मोर ट्रैक्टर भूख लगत कहिके अभी खड़ा हो गए हे। ओतका टाइम ले चिल्लात रहिस, "कोई तो खाना खिला दो रे," कहिके। ओखर बर डीजल लेके आहन सुबह, अभी ओदे खड़े हे। अब जैसे ओखर भोजन पानी हो जही ना, तब फेर ओहू ह चिल्लात दौड़ही खेत म, "अरे हटो रे, मोला काम करन दे," बोल के। चाचा ह दवाई डालत हे पार म बन मारे के। का का दवाई, चला देखात हूँ। ए दे, बन मारे के दवाई, जूरा। विलो हुड के विलो सेट दवाई ला मिक्स करके डालत हे। अउ ये दे यूरिया, काहे कि यूरिया डालबे ना, त जल्दी मरथे बन मन ह, तो सबे ह मर जाथे सफा। ए दे, आगे तीर छोलैया मन अउ, धीरे धीरे अब ई खेत म भिड़बो, लंबा उम्बा। आज हमर साथ मजाक हो गए भाई। कैसे? काहे कि आज दू झन गैंग आ गए हे, दल आ गए हे। एक झन ओ दे सामने में दिखत होही त दिखत होही, ओ कना हे, एक झन पहली के ओती लगात हे, ओ तरफ। आज हालत खराब हो जाए, एती ल देखबो कि ओती ल देखबो, तीर तखार ला भी बनाए ल पड़ही, तो इतना कोपरा गे होही तेन ला। ए दे हमर मशीन चलत हे गदगद गदगद। देखा कतका बढ़िया पानी चलत हे, फर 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 फर। चल त मिलथन संगवारी। संगवारी हो, हमर खेत में एक ठो परसा के पेड़ ह गिर गे हे, ओही ला जाथन कटवाबो। लकड़ी कटैया वाला भैया आगे हे। चला देखते हैं कतेक बड़ पेड़ गिरे तेला। महूँ त नहीं देखे हूँ, चाचा मन बतात रहिसे कि गिर गे हे पेड़ ह कहिके। अब परसा के पेड़ हे, परसा के पेड़ जाहिर से बात हे मोटा होही थोड़ा। चल देखात हूँ आप मन ला। ये सामने में जो जात ना, वही हरे लकड़ी काटने वाला भैया। हमन हमेशा एकरे कना लकड़ी कटवात रहिथन। चला देखथन का सीन हे ओकना जाके। ओ आगे में गिरे हे, ओ आगे में गिरे गा ओ दे। जेन खेत म परसा के पेड़ गिरे हे संगी हो, खेत म पहुंच गे हन। देख सकत हा आप मन भी, एदे कइसे गिर गे हे पेड़ ह। ए भैया अब एक एक करके काटत हे पेड़ का। मैं सोचे नहीं रहे इतना मोटा होही पेड़ ह बोल के। भैया ले एक ठो गोला काटे म 10 से 15 सेकंड लगत रहिस हे संगी हो। देखा था कतना मोटा हे। सुबह खाना भी नहीं खा रहे हैं संगवारी हो, 12 बजत हे। पहली पेड़ ला कटवा लेथन, ओकर बाद खाबो कहिके, काहे के एमा 2 दिन बाद धान लगने वाला हे। त भैया ला बोले हाँ, त जल्दी जल्दी काटत हे बेचारा ह। फाइनली हमर परसा के जो पेड़ रहिस हे, वो पूरा कटा गे संगी हो। अब एला खाना खा के आके वो पार म करबो, सब ला एक जगह इकट्ठा करना हे। परसा के पेड़ पूरा कटा गे हे, अब खाना खाए जाबो संगी हो। भैया भी अपन मशीन ला पूरा निकाल के अब लेगही। एक दल दी मन हरे संगवारी हो, आज हमर खेत म धान लगाए बर दू झन गैंग आ गे हे। देखत हे, इतना 40 झन के आसपास हे, इतना झन। ओ ठेकेदार हे, वो पीला वाला ह घूमत हे। अउ बाकी ये ह दे, सब अभी इखर लंच टाइम म आत हे, खाना खा के लगाए ल चालू करही मन। वीडियो पसंद आइस होही त मोर चैनल ला लाइक कर देहू, शेयर कर देहू अउ सब्सक्राइब जरूर कर देहू संगवारी हो। अउ मिलथन नेक्स्ट ब्लॉग मा, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राम राम।